बलौदाबाजार म मतदान जागरूकता रैली के होइस आयोजन। महिला समूह के सदस्य मन ह घलो होइन हावे शामिल। बलौदाबाजार जिला में नगरीय निकाय और पंचायत के चुनाव में मतदान करे बर लोगन मन ला जागरूक करे के उद्देश्य से आज जिला निर्वाचन कार्यालय के तत्वावधान में मशाल रैली और बाइक रैली के निकाले के आयोजन करे गिस। ए मौका में राज्य निर्वाचन आयोग के निर्देश के मुताबिक जिला निर्वाचन अधिकारी दीपक सोनी ह किहिन कि लोगन मन ला ज्यादा से ज्यादा मतदान करे बर प्रेरित करना हे। ए अभियान में जिला प्रशासन के अधिकारी मन के संगे संग जिला पंचायत के सीईओ दिव्या अग्रवाल और वरिष्ठ अधिकारी मन भी शामिल होइन। एमा समूह के महिला मन ला भी शामिल करे गे रिहिस हे, जेमन मन ग्रामीण क्षेत्र में जाकर के खास तौर से महिला और पुरुष मतदाता मन ला अपन मताधिकार के इस्तेमाल करे बर प्रेरित करिन। ए मौका में महिला मन किहिन कि मतदान लोकतंत्र के एक मजबूत और सशक्त प्रक्रिया हे, जेकर पालन करके लोग मन अपन लोकतंत्र ला मजबूत बना सकत हें और अपन अधिकार के रक्षा भी कर सकत हें। यही उद्देश्य के साथ में लोगन मन ला पंचायत चुनाव और नगरीय निकाय चुनाव में ज्यादा से ज्यादा संख्या में अपन वोट डाले के अधिकार के इस्तेमाल करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।